साथी अध्यक्ष जी, मगह के धरती, देवकुंड के धरती, मगहिया समाज और मगही चौपाल के साथी लोगन आज आल हथी ई पावन धरती पर। तो अपने लोग के दिमाग में एगो बात चलित होतई कि आखिर ये सब का करे थी है। तो हमनी सब एलिवा है मगह में जो बोलल जाए भाषा मगही, ओकर प्रचार प्रसार और सरकारी दर्जा दिलावेला कुछ बात कहे। सरकारी दर्जा मिले से का फायदा होते, ये एगो सवाल उठ सके है। सरकारी दर्जा मिले से बहुत बड़ा लाभ मिलते। 22 भाषा सरकार के लिस्ट में हवा शामिल, जेकरा में बिहार के एक भाषा मैथिली भी हवा। बिहार में बोले जाए वाला भाषा में मैथिली, मगही, भोजपुरी मुख्य रूप से ई तीन गो आ दूगो अंगिका और बज्जिका, ई भी दूगो बन गल रहे। तो सरकार सरकारी दर्जा कैसे देते, एकरा पर हमनी के विचार करे के है। तो एकरा में कुछ शर्त रखल गल है, सरकार शर्त रख के है। तो बोले वाला के संख्या कितना हवा, तोर क्षेत्रफल कहाँ से कहाँ तक हवा, तोर संस्कृति और साहित्य का का हवा, ये सब शर्त रखल गलो है। तो बतावी, हमनी करीब करीब 5 करोड़ लोग यहाँ ही मगही भाषी मगध में, लेकिन सरकारी दर्जा में मुश्किल से 1.5 करोड़ दर्ज है हमार नाम। बाकी हमने सब कहाँ गली? तो जब तक सरकारी दर्जा में न आवा, तब तक एकरा सरकारी भाषा के दर्जा न मिलतवा। तो एगो आग्रह करेली है कि जनगणना में अबरी मातृभाषा लिखवावे के बात आवे तो ओकरा में मातृभाषा अपन मगही लिखवई है। बिना मगही के जनसंख्या बढ़ले एकरा भाषा के दर्जा सरकारी न मिलतवा। दूसर बात है कि साहित्य के और संस्कृति के भंडार है ई मगह। हम कहलियो एगो बात कि क्षेत्रफल तो एने सोन नदी से लेके और अंग क्षेत्र कर्ण के क्षेत्र तक, एने गंगा तट से लेके एने विंध्य पर्वत तक, इतना बड़ा विशाल तो क्षेत्र हवा। तो क्षेत्रफल में कोई कमी नहीं, जनसंख्या में भी कोई कमी नहीं और एक साहित्य में भी कोई कमी नहीं और संस्कृति के तो भंडारे हैं। तो इस सब बात होते हुए भी सरकारी दर्जा सरकार एकरा न दे रही है। एकरे लागी ये आंदोलन मगही चौपाल, ये 18वां चौपाल यहाँ लगावल गई है। तो एकरा लगी हमार साथी लोग जगह जगह पर प्रचार प्रसार ही करे हथी कि अपन पुरखन के जो धरोहर हव मगही, ओकरा मत छोड़ी। मगही में बोला, मगही में लिखा, मगही में पढ़ा। तो सवाल कर से कहूँ कि एकरा से फायदा का होते? भाषा रोजगार भी दे है। हाले फिलहाल बीपीएस से शिक्षक के बहाली निकल तो ओकरा में करीब 150 पद हलवा आ जेकरा में मात्र पढ़ल लिखल मिलल थू 6 गो, उ 6 नौकरी हो गलो आ 6 के 6 मास्टर हो गल थी, 6 के वेतन शुरू हो गई और बाकी सब पदवा खालिए रह गल बा। यदि हमनी के बाल बुतरू मगही पढ़ल रहते हल तो निश्चित तौर पर जो बाकी पद खाली रह गए उ सब मास्टर हो जती है। मगध यूनिवर्सिटी से भी देखू, काफी प्रोफेसर के पद निकले वाला है, लेकिन ओकरा में पढ़ल लिखल मात्र तीने गो हथी, उ तीनों के नौकरी निश्चित है। तब सोच लहू कि भाषा जब सरकारी दर्जा मिलतवा तो तोर बाल बुतरू भी सरकारी पदाधिकारी बनता थू। अभी बीपीएस में मैथिली लोग एक विषय मैथिली रख ले हथी और मैथिली रख के बड़का पदाधिकारी बन जाती। अब मैथिली के ब्रांच शाखा हर जगह हवा। मैथिली सब स्कूल में पढ़ावल जा है मिथिला क्षेत्र में। तो एकरा सरकारी दर्जा मिल जतई तो हमरो मगह के सब स्कूल में वो मगही के मास्टर होता थी। अब बताऊ मगही के मास्टर के बनते? हमरे बाल बुतरू ना, मगहे के ना। तो ये देखो भाषा कैसे रोजगार देत है। एकर अलावे सरकार के जितना कार्यालय हवा सब में एगो मगही के जानकार रहता तू। जब एकरा सरकारी दर्जा मिल जतवा तब कितना बड़ा रोजगार के अवसर मिलते मगही भाषा से। तो एकरे लगी हमार साथी लोग ये आंदोलन चला रहा थी है, आ ये आंदोलन चली थी। जहाँ तक बात है संस्कृति के, तो मगह में लोक गाथा, लोक गीत और लोक कथा काफी है। पहले हमार पुरखन लोग लोरकाइन गावा हलथी, बिरहा गावा हलथी, अल्लाह गावा हलथी, रेशमा चूहड़मल गावा हलथी, सारंगा सदा वृक्ष गावा हलथी। आज ये सब समाप्त हो गलो। चांद मामू चांद मामू अरे आवा बरे आवा, मैया दादी लोरी सुना के बच्चा के सुतावा हली। आओगे खुद बुद्धि चिड़ैया बउआ के खेलेले जो, ये सब गीतवा कहाँ भुला गल हो? ये सब गीतवा भुला दिल हूँ। तो ये पुरखन के धरोहर भुला दिल हूँ, एकरे याद करावेला फिर हमने एलबे है कि ये सब याद करहूँ और बाल बुतरू के ये सब कम से कम सुनाहू समझाहू। मगही के बचा के रखले हवा हमार घर के माए दादी बेटी बहन जितना संस्कार गीत गावा हवा, ब्याह के गीत, पूजा के गीत, छठ के गीत, ये सब मगहिए में गावा हवा। और जब मगही में गावा हवा तो एकदम दिल के छू जावा। तब सोचे लायक बात है, एकरा भुलावे के बात न है, हमनियों के याद रखे के बात है। आ देखो हम ही मगही में बोली थी बा, आ यहाँ पर बहुत लोग आवा थू तो एक शब्द मगही में शुरू करता थू, ओकर बाद आधा हिंदी घुसा देतू, ओकर बाद कुछ भोजपुरिया घुसा देतू। बुरा न मानतन कुछ कलाकार लोग मगह के हाथ, लेकिन वो कहत कि हमरा मगही गावे ना हो, तो ये बड़ी आश्चर्य के बात है। बताओ हमार मैया के भाषा बचपन में जब होश संभार ली तो का हम अंग्रेजी बोला हली, हम हिंदी बोला हली? हमार मैया बाबूजी मगहिए बोले न सिखल थी। आई भाषा इतना आसान हो कि बाल बुतरू एकदम आसानी से सीख जेतो। एकरा में व्याकरण के कोई नियम न हो। लड़कियों आवत है और लड़कबो आवत है, गाइयो जाइत है और बैलो जाइत है, कहाँ एकरा में स्त्रीलिंग पुल्लिंग के भेद है? आ एकर शब्द में जे शक्ति है दूसरा भाषा के शब्द में शक्ति न है। सोचे लायक बात है। बांस के अंग्रेजी अंग्रेज लोग बम्बू कहलकै। हमरा पास जितना चीज है, बांस है, लाठी है, गोजी है, छेकुनी है, पैना है, अरहुआ है, उस सब के बम्बू कहा है। तो सबका एक चीज बा है, अलग अलग है ना। तो देखो तो हमारे मगह में कैसन कैसन शब्द है। कोई गांव घर के लड़की अच्छा है, सुंदर है, तो हमने कहा कि फलना के बेटिया बड़ी सुथर है। सुथर सुथरे शब्द के लेके हिंदी वाला लोग सुंदर बना दल थू तोरे शब्दवा के लेके। उठे ने बेटा के रिंग फूट गलो, ई किरिंग कोची हो भाई? किरण। उठे ने बेटा सूरज उग गलो, किरण फूट गलो, ई किरिंग के किरण बनावल गई। सोच ला, आम न पक्कल है न कच्चा है। पक्कल के भी अंग्रेजी हो सके है और कच्चा के भी अंग्रेजी हो सके है, लेकिन न पक्कल है न कच्चा है कर कोई अंग्रेजी न बता सके है। लेकिन मगह में हमने शब्द कही कि अम्मा का है डमकल है। अभी डमकल शब्द कहीं न मिलता बा। तो ऐसा ऐसा धरोहर शब्द है और ऐसने ऐसने बड़ी मनी लोकगीत है, लोक गाथा है, कहल न जा सके है। और ओकर धुन दिल के छू जतवा, गायक लोग सब गावा हथी। बहुत मनी गीत वैसन वैसन है भरल पड़ल, खोजे के जरूरत है। और मगही में साहित्य कम न लिखल गई है। देखो कुछ साहित्य साथी लोग किताब लेके आती है। मगही के कोई ऐसा विधा ना है जेकरा में किताब न लिखल गई है। प्रबंध काव्य, खंड काव्य, नाटक, ये सब लिखल गई है। तो कहू कि तू तो मगही या भोजपुरी या मैथिली हिंदी के बात कर रहा हूँ, एकरा से का विकास होते? ये तो भाषावाद और क्षेत्रीयतावाद के बात कर रहा हूँ ना, ये गलत बात। हमार पुरखन विद्यापति मैथिली में लिख के, माँ के भाषा में लिख के महान बनल थी। भिखारी ठाकुर भोजपुरी में लिख के महान बनल थी। तुलसीदास अवधि में लिख के महान बनल थी। सूरदास ब्रजभाषा में लिख के महान बनल थी। जायसी ब्रजभाषा में लिख के महान बनल थी। कबीरदास के भाषा सधुकड़ी हलै, उ मगहियो मिला दिल थी, है ना, अंग्रेजियो मिला दिल थी, सब मिला के लिखल थी अपन कविता में, है ना। तो देखू, बिना माय के भाषा के आगे न बढ़वा। भारतेंदु बाबू लिखल थी कि बिन निज भाषा ज्ञान के मिटे नहीं के सूल। तू कहीं बाहर जा हूँ, दिल्ली बॉम्बे कहीं गेल हूँ, आ कोई मगही में बोलते मिला तू, तो तोरा लगा कि हमारे अपन आदमिया मिल गई, ये लगा है कि मगहे के है। तो देखो तो भाषवा जो है कितना बड़ा अपन अपन बढ़ा दे है कि हमारे आदमी है। अब सोच लू कितना अपन अपन एकरा में है। आ एकर मिठास के कहे के बात का है, हमनी हर शब्दवा में जी लगावा ही, मगही वाला मैथिली वाला छी लगावा थी, हमनी जी लगावा ही। अब सोच लू कितना ही शिष्टाचार के भाषा है, आदर के भाषा है। ई चलते एकरा भूले में शर्माहू ना, लजाहू ना, अपन बाल उतरू के मगही पढ़ाहू, मगही बोलहू। कोई भी पदाधिकारी आतू मगही में बात करा, कोई भी साथी से बात करा तो मगही में बात करा। देखो ना, भोजपुरिया सिपाही मगह में रहा तू, नौकरी करा तू, आ एक भोजपुरिया दूसरे से भोजपुरिया से मिलता थू तो का वो दूसरा भाषा बताई थू? ना अपने भाषा में बतिया लगता थू, वो भोजपुरिये में बतिये थू। आ हमनी का करही, वो भोजपुरिया बोले लगलन तो उनकर भसवा हम उधर ले आधा भोजपुरिया हमू बोले लगे। हमार बेटी देखो सोन ऊपर बियाह, सोन ऊपटी बियाह दे है तो 6 महीना के बाद आवा है तो भोजपुरिये बोले लगे। लेकिन उधर के बेटी हमार मगह में आवा है, हमारे कई एगो साथी के पत्नी थी तो वो आज तक के बूढ़ी हो गई थी, लेकिन वो भोजपुरिये बोला थी, अपन माँ के भाषा ना छोड़ल थी। तो वैसे ही हमनियों के अपन माँ के भाषा न छोड़े के जरूरत है। जहाँ भी रहा मगही बोला, सम्मान के साथ बोला। कुछ लोग कहता थू कि भूचड़ के भाषा है, अरे मैया बाबूजी भूचड़ हल थू की भाषा बोला हल थू, ये दादा परदादा के भाषा है। दूसर बात कि जे भाषा के सरकारी दर्जा मिले है, जेकरा में एक शर्त है कि वो भाषा के अपन लिपि होवे के चाहिए। का मैथिली के अपन लिपि है? हम ऐसे बस न कहती है। और 22 भाषा में बहुत ऐसा भाषा है जेकर अपन लिपि न है, लेकिन हमर मैथिली के अपन लिपि है जेकरा कैथी लिपि कहल जाए। बाप दादा के खतियान पुराना मिलता हुआ वो सब कैथी लिपि में लिखल मिलता हुआ, अब पढ़े वाला कोई नहीं मिलता हुआ गाँव में। आजकल एक आध गो कोर्ट कचहरी में मिलता थू, आ कहवा कि एकरा जरा सा हमरा हिंदी बना दा तो 2000 4000 5000 फरमा दे थू। आखिर हम कैथी के काहे भूल गेलिए? कैथी लिपि के ककहार तक हमने भूल गेलिए जे मगही के अपन भाषा है। तो सोचे लायक बात है, एकरा भुलाहू मत, एकरा याद करहू, आप फिर से अपन पुरखन के संस्कृति ई जगाहू। तो एगो गीत मगही में सुना दहिए, काहे कि हमहू कुछ लिखा ही है। हाँ, हमर मनी भाई कहती दूरदर्शन, हाँ देखो याद आ गलो, रेडियो पर धरना दिली हल आ तब मगही के कार्यक्रम 2 दिन हुआ है, शनिचर और मंगल के, वहाँ से भी मगही के कार्यक्रम हुआ है। आ दूरदर्शन पर भी मगही के कार्यक्रम हुआ है, ओकरा में हम कई बार गेलियो है और मगही के कविता सुनैली है, मगही मैया के उद्गार मगही में सुनैली है। तो हम तो सब जगह मगही बोले ही, सम्मान के भाषा ही। एगो मगही के गीत सुना दहियो अपने लोग के। आ ताल सुर में तो हमरा गावे ना आवो, हम तो कविता लिखियो, लेकिन ये गीतवा सुना दहियो। अरे तू है मगही के सूरजवाजी, हम किरनिया ही तोर। तू है मगही के सूरजवाजी, हम किरनिया ही तोर। तू है मगही के सूरजवाजी, हम किरनिया ही तोर। तोरे से भागत अनहरिया जी, अब भेलो जोर। तोरे से भागत अनहरिया जी, अब भेलो जोर। तू है मगही के सूरजवाजी, हम किरनिया ही तोर। तू हम मगही के सूरजवाजी, हम किरनिया ही तोर। मगही में बोला सीमित कर हो भाषा, मगही में बोला सीमित कर हो भाषा, जेकरे से पुरतो मगैयन के आशा, जेकरे से पुरतो मगैयन के आशा, एकरे से तो इंजरिया जी सगरो भेलो सोर, जेकरे से तो इंजरिया जी सगरो भेलो सोर। तू हम मगही के सूरजवाजी, हम किरनिया ही तो। तू हम मगही के सूरजवाजी, हम किरनिया ही तोर। तू हम मगही के सूरजवाजी, हम किरनिया ही तोर। मगही के सरकारी दर्जा दिलाव, मगही के सरकारी दर्जा दिलाव, मगही के सरकारी दर्जा दिलाव, मगही के अठमायन सूची में लाव, मगही के अठमायन सूची में लाव, चौपाल घर घर लगावा जी अब भेजलो भोर, चौपाल घर घर लगावा जी अब भेजलो भोर। तू हम मगही के सूरजवाजी, हम किरनिया ही तोर। तू हम मगही के सूरजवाजी, हम किरनिया ही तोर। तू हम मगही के सूरजवाजी, हम किरनिया ही तोर। जय मगही, जय मगध, जय भारत देश।